तो संगवारी हो, आज हमर चाचा घर के, का कथे? बढ़ोना नहीं जी। हाँ, यही होवत हे, का नींदत हे ना मन ह चलई ला। तो अभी चाची मन पानी पियत हे, ये बड़ी माँ हरे। बड़ी माँ एकदम शर्मा गे। अउ चाची अभी हाय हेलो कहिस हे। हाय का तो इसे? चालत हन, चालत हन, चालत हन। चालत, काला चालत हो? धान ला। धान ला। ते बड़ी माँ? धान खान के उही करके, खाना खान उही कर पाटत हन। पातर हो गे हे बेचारा घर के धान, अब चालत हन। रुको जरा, सबर करो। मोर डाहन देख के गोठियान त। आई, ये देख। हाँ। का पियत हे? पानी। दारू, दारू। ए, महुआ माल का। ए दाई ह दारू पियत हूँ कहात हे। अउ मैं चखना खावा। ए, चखना, चखना धरे हो, हाँ? चखना धरे हूँ मैं, हाँ, ये। लाड़ू कहाँ के? मन्नी घर के हरे कि काकर घर? हाँ। हवई सिंगर घर के शादी, शादी ओकर बेटी मन ह चल दे रहिस हे। बेटी बेटा तेकर मन के लाड़ू खात हन। महूँ ल देता। अउ एती चाचा ह अभी टाइम देखत हे। चाचा ल भी। चाचा एदगा। चाचा अभी लाड़ू खात, कइसे लगिस लाड़ू खास त? मीठा। मीठा लगिस ना? तो अभी जी। तो अभी पानी पिए बर अभी हमन बैठे ना, अभी 11 बज गे हे। लड्डू खात हन। लड्डू खावत हे मन ह। मुंह मीठा करत काबर कि काम अच्छा करही कि कइसन में फेर आलसी कस कर देथे न मन काम ला। बे साले। हमर चाची खुशी से नानत हे। रोज रोज हमन लड्डू नानत हन, रोज के हमर कमइया मन ला खवावत हन। लड्डू ला। त। बने कमाही जल्दी जल्दी, इकरो मन ला तहन चालबो अइसे। अच्छा। तहन दूसरा घर पर नहीं जाबो कि के का? तहन इकर मन घर के कमाबो, दोनों घर के लाओ। अब एक झन रखो अलग, एक झन अउ कमा ला रहे। बड़ी माँ एकाधी के गाना गा तो। अभी मजा आएगा ना। तब मुन्नी आ जा। गा ना। चांद जैसे मुखड़े पे सितारा हो कि के। गा दे ना। वही गाने तोर ले एक बार बता दे तो। तो एक बार गा था तो पूरा कर दे। ओके, अब कुछ बस उतनी दूर ले। गा ठीक। ए, खेत में जाथे ना, तो सियानी मन गाना गाथे, उसना एकाठी गाना गाना। गा, गा, गा। चल ने, सुना। शिव महापुराण सुनथस नहीं? ओमे के का ठीक बता। दोनों झन गाथो, गाओ। ओमे के हमला नहीं आ। वाह। बका। नहीं आ दादा। तुहाँ का बड़े बाबू रखवार लगे हे, त तोला रखवारिन कहात होही। गाँव भर के मन ह। गाँव भर के नहीं कहा। ते हमर खेत में आथे ना दू झन हमर बेटा मन कथे। त बाकी मन लोग के नहीं सुने हो। का साग नाने हे? भांटा मुरई। बिन पूछी चिरई का? तो बने रहू खाना खाए के टाइम में, अउ आप मन ल देखाबो हमन ह। मिलथन अगले वीडियो।